सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जौन खबर रुआ लोग के बीच हम लेके बनी भोजपुरी सुपरस्टार खेसारी लाल यादव से जुड़ल रुआ लोग के बीच एगो बहुत अच्छा खबर लेके बनी। जी हाँ, रुआ लोग के पता हो कि चाहिए कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल के आगामी फिल्म यानी आवे वाला फिल्म प्रोडक्शन नंबर 5 के मुहूर्त बहुत धूमधाम से मुंबई में कर दिया गई बा। जी हाँ, मुहूर्त के पिक्चर जौन बाटे, फोटो तस्वीर जौन बाटे रुआ हमनी के अपना चैनल के माध्यम से देखाओ तनी सन, यानी छपरा जिला चैनल भोजपुरी पर रुआ लोग के ई स्लाइड फोटो रुआ लोग के बीच चल रहा बाटे। रुआ लोग खूब बढ़िया से देख सकतनी कि कैसे खेसारी लाल प्रोड्यूसर डायरेक्टर लोग के साथ और भी टेक्नीशियन के साथ मिलके ये फिल्म के मुहूर्त बहुत धूमधाम से कइले बने। जी हाँ, संवाददाता से बात करते हुए खेसारी लाल यादव बतौलन कि प्रोडक्शन नंबर 5 जौन फिल्म बाटे ये फिल्म बहुत ही जबरदस्त परफॉर्मेंस करे खातिर तैयार बाटे। जी हाँ, ये फिल्म के कहानी पटकथा लेखन सब चीज बहुत ही तगड़ा तरीका से भइल बाटे। एक कहानी में बहुत ही इंटरेस्टिंग पॉइंट दिहल बा, कॉमेडी रोमांस हर चीज़ से भरपूर ई फिल्म जौन बाटे दर्शक लोग के दिल के छुई। अभी हीरोइन में के बाटे अभी तकले क्लियर नहीं के भइल, लेकिन अभी तकले इहे बतावल जाताटे हाँ कि खेसारी लाल के साथ जोड़ी बैठेला काजल रखवानी के, तो उहे ए फिल्म में रही हन। लेकिन अब देखे के बाटे कि आगे ये फिल्म के हीरोइन के होता है, फिल्म में विलेन के रहता है, फिल्म के में निगेटिव रोल में के रहता है, हर चीज़ के क्लियर अगला एथी में हमने के बताएम से न्यूज़ में। लेकिन अभी इहे खबर आवताटे कि फिल्म के मुहूर्त बहुत धूमधाम से हो गई बाटे। अब देखे के बाकी फिल्म के अगला शूटिंग कब तैयार होताटे, गाना कब शूट होताटे, अब यह हमनी के देखे के बाकी बाटे। हमनी के आगे न्यूज़ में बताएम सर कि ये फिल्म के अगला प्रोसेस कहाँ तक ले का पहुँचल बा। लेकिन अभी मुहूर्त जौन बाटे बहुत धूमधाम से बीते दिन मुंबई में संपन्न भइल हटे। सब लोग एक दूसरा के मिठाई बांट के एक खुशी के इजहार कैलस, लोग हमनियों के इजहार कैनी सन। रुआ लोग के बीच ऐसा ही ताजा तरीन खबर रुआ लोग के ले आओ तरह से। बस अभी भी सब्सक्राइब करी, लाल बटन दबाई, सब्सक्राइब